धने कौन चलची हमरो निया पूजा का सरस्वती पूजा आंठी पड़ो पूरा धुआंमय सरस्वती पूजा चलची हमरो तू जाओ नानी बाहर रहिबू खड़ी छुईबू देढ़ वर्ष खड़ी छुईब एमती पंडित पेट पर जब पेट ना पेट आणिच ना गोटे कम बाड़े ना से तले बाड़ी देव कि हेनी तमें बो बाड़े दियो साइज करके कत्ता आनल होनी कत्ता धन नहीं बाड़े देवे साइज कर नड़िया पिटा है गलारे गजपति Mama. Hola. Mama.